शुभतिथौ एवं गुण विशेषण विशिष्टायाम् अस्यां शुभतिथौ अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रियः पतेः पुरुषोत्तमस्य श्रीमते अखिलांड कोटि ब्रह्मांड नायकस्य श्री भू नीला समेत श्री श्रीनिवास स्वामिनः वैवाहिक कल्याण महोत्सव कर्मांगम अस्य यजमानस्य अंदरू मी गोत्राన్ని మనసులో స్మరించండి మీ పేరుని మీ ధర్మపత్ని పేరుని మీ పిల్లల పేర్లని మీ కుటుంబ సభ్యుల పేర్లని అందరూ మనసులో స్మరించి స్వామి వారిని మనసారా ప్రార్థించండి అందరూ చెప్పండి మమ సహ కుటుంబస్య సబాంధవస్య సపరివారస్య క్షేమస్థైర్య ధైర్య విజయ అభయ ఆయు ఆరోగ్య ఐశ్వర్య అభివృద్ధ్యర్థం సత్సంతాన సౌభాగ్య సిద్ధ్యర్థం రాజద్వారే రాజముఖే సర్వ అనుకూల సిద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీనివాస స్వామినః వైవాహిక కళ్యాణ మహోత్సవ कर्मांगम श्री वैखानस भगवच्छास्त्र मार्गेण आचार्य मुखेन अहम कारयिष्ये सर्वं श्री श्रीनिवास अर्पणमस्तु प्राणप्रिया परम पंकज कंभुकंठम ब्रह्मेश वंद्यवरदम अमृतम भजामि भृग्वत्रिकस्य बमरीज मध्ये स्थित्वा सने कुशमये समुदीरयन्तम् श्रीशास्त्रधारमखिलं विखनो मुनीन्द्रं भूयो मामि भवनैक गुरुं प्रसन्नं श्रीमते विकनसे नमः भृगुमरीज अत्रिकस्य मेभ्यो नमः शुक्लाम्बरधरं विष्णुं श्रीवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये यस्यद्विरदवक्त्राद्या पारिषत्याः परश्वदं विघ्नं निघ्नन्ति सदनं विश्वक्सेनं तमाश्रये सर्वतस्मार्तादिकं कर्मनिखिलं येन सूत्रितं तस्मै समस्तवेदार्थविदे विघ्नसे नमः सूत्राणामन्यक्लुप्तानां नेत्रं यच्चस्तनीकृतं सूत्रं वैघान संबंधे भगवत्कर्मसूरकम् ओं भगवतो बलेन भगवतो वीर्येण भगवतस्तेजसा भगवतकर्मणा भगवदानुगृहीतो भगवदानुध्यातो भगवन्ध्यात्मा भगवत्कर्म करिष्यामि तद्भगवान् नमन्यतां प्राणराजं या अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रीपदे पुरुषोत्तमस्य श्रीमदखिलाण्डकोटि ब्रह्माण्ड नायकस्य श्री भूनिरासमेत श्रीनिवास स्वामिनः वैवाहिक महोत्सवाक्यंकर्मणि स्तंडिरपरिस्तरण सर्वोपकरण शुद्ध्यर्थं सर्वत्र प्रोक्षणार्थं शुद्धि पुण्याहवाचनाक्यंकर्मणि निर्विघ्नेन परिसमा आवाप्यर्थं विश्वक्सेन आराधनाक्यंकर्मणि तरंगकरकाराधनं करिष्ये
ओम धारा सुदप्तशतमानशेषु धरत्यर्च परिपूरितेषु अपोभिगृह्णन् प्रतिपादयिष्ये गृह्णामि दत्तागं सुजनगं सुधर्मा इदमापश्यमा शिवतमा शान्ता शान्तरमा शुभा शुभतमा पूता पूततमा पुण्या पुण्यतमा मेध्या मेध्यनमा अमृता अमृतरसाः पूता ब्रह्म पवित्रेण पूता सूर्यस्य रश्मिभिः ये ते शतम्वर्णे सहस्रं यज्ञया पाशापितरा पुरुत्र तेभ्यो न इन्द्रस्य विदोतविष्णुर्विश्वे देवामञ्जन्नमृतस्वस्त्या अस्मिन् कुम्भे वर्णमावाहयामि प्रजेतसमावाहयामि सक्तामृतमावाहयामि यादस्पतिमावाहयामि वरुणाय नमः आसनं समर्पयामि वरुणाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि वरुणाय नमः प्रजेतसे नमः रक्तामृतनाय नमः यादस्पतये नमः पुष्पाणि समर्पयामि वरुणाय नमः गुडोपहार निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि सुधेश्वराय विद्महे पाशहस्ताय धीमहि तन्नो वरुण प्रचोदयात् वरुणाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि आदौ निर्विघ्नेन परिसमा आवाप्यर्थं विश्वक्सेनाराधनं करिष्ये विश्वक्सेनं चतुर्बाहुं शङ्करकृतसमन्वितं जयापतिं संजयेतं सुपुष्पर्थवाहनं पूर्वाचारोद्भवं देवं दक्षिणां गमर्चयेत् आग्नेयुगस्मादजामहे त्वा विश्वे सदात्मं महिनो न शम्भो मयिराजन्ते होदन्यसत्तां प्रयिष्यामि देशो विबुधानामनादर्यामि सस्तान्दनिदान् दधात् पद्माकारमण्डले मोम्बोः विश्वक्सेनमावाहयामि शान्तमावाहयामि हरमावाहयामि अमितमावाहयामि नित्यानुवाजनमावाहयामि तद्दक्षिणे सूत्रपतिमावाहयामि वामे जगामावाहयामि सूत्रपतिर्गा समेत श्री विश्वक्सेनाय नमः आसनं समर्पयामि विश्वक्सेनाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि विश्वक्सेनाय नमः शान्ताय नमः हराय नमः अमिताय नमः नित्यानुपायने नमः सूत्रवत्यै नमः जिगायै नमः सूत्रपतिर्गा समेत श्री विश्वक्सेनाय नमः पुष्पाणि समर्पयामि गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि विश्वक्सेन स्मृतो राजा भगवान् सर्वकर्मणः तस्माद्राण्यमपासीत कर्मणां विघ्नशान्तये आरम्भे कर्मणां पुष्टिं विघ्नानां परशमात्यज कुर्यात् सपरिवारस्य विश्वक्सेनस्य पूजनं भवद्भरणज्ञातः सुपुण्यं पुण्याहं वाचयिष्ये वाच्यतां सुपुण्याहं करोमि कुरुष्व स्वस्ति सुप्रोक्षितम् अस्तु प्रजापति प्रियतां प्रजापतिः शां यन्तु घोरानि शां यन्तु पापानि शां यन्तु शुभानि वर्धन्तां शुभानि शां यन्तु घोरानि शां यन्तु पापानि शां यन्तु गीतयः शुभानि वर्धन्तां शुभानि शां यन्तु घोरानि शां यन्तु पापानि शां यन्तु गीतयः शुभानि वर्धन्तां शुभानि हतो देवा अवन्तनो यतो विष्णुर्विक्रमे पृथिव्या सप्तधामभिः इदं विष्णुर्विक्रमे त्रेधा निदधे पदं समूढमस्य भागं सुरे त्रीणि पदा विक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन् विष्णोः कर्माणि पश्यति यतो व्रतानि पुष्पसे इन्द्रस्य गित्यसङ्घाः तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः दिवे चक्षुरातनं तद्विप्रासोऽपि पञ्चमोजाग्रमागं सस्समिन्धते विष्णोर्यत्परमं पदं द्रविणोदा द्रविणसस्वरस्य द्रविणोदासनरस्य प्रियं सदे द्रविणोदा वीरपदे मिशन्नो द्रविणोधारा सदे दीर्घमायुः सविता पश्चादात् सविता पुरस्तात् सवितोत्तरात्तात् सविताद्धरात्तात् सवितानस्वपति सर्वदादिं सवितानो रासतान् दीर्घमायुः भद्रङ्गर्णी विस्तृणयामदेमा भद्रं स्येमाक्षपर्यत्राः स्त्रीरङ्गये स्तुष्टवागं सस्तनोभिर्विधेम देवहितं यदायुः यत्पुण्यन्नक्षत्रं तत्पत्कुर्वेदोपव्यशं यदा वै सूर्यपदेति अथ नक्षत्रं नयति यावत् तत्र सूर्यो गच्छेत् यत्र जघन्यं पश्येत् तावत् गर्वेत यत्कारी स्यात् पुण्याः एव कृते ॐ भूः भूर्भुवस्वरमस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य सर्गपदे पुरुषोत्तमस्य श्रीभूनिवासमेत श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकमहोत्सवाख्यकर्मणि सर्वत्र प्रोक्षणार्थं पुण्याहं भवन्तो पुण्याहं कर्मणोऽस्तु पुण्याहं कर्मणोऽस्तु पुण्याहं कर्मणोऽस्तु स्वस्ति न इन्द्रो वृत्तस्रमा स्वस्ति पूषा विश्वमेधाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधात् पूर्वोक्तकर्मणि पूर्वोक्तनिमानाय पुण्याहं स्वस्तिं भवन्तो कर्मणि स्वस्ति स्वस्ति वृद्ध्यास्म हव्यैर्नमधोपसत्या मित्रं देवं मित्रधेयन्न अस्ति अनुराधान हविषा वर्धयन्तः सतञ्जीवेम सरितस्समीराः पूर्वोक्तकर्मणि पूर्वोक्तनिमानाय पुण्याहं वृद्धिं भवन्तो कर्मऋध्यतां वृद्धिः समृद्धिः पुण्याहं समृद्धिः आपोहिष्टामयो भवस्तानपूर्चे तथातर महेरणाय रक्षसे योमशिवतमोरसस्तस्य भार्यते हनः उचतीर्ममातरः तस्मा अरङ्गमामवो यस्य क्षयाय जन्मथ आपो जनयथा जनः पवमानस्वर्जनः पवित्रेण विजर्षणिः यः पोदास पुनातुमा पुनन्तुमा देवजनाः पुनन्तमनमोधिया पुनन्त विश्व आयवः जातवेदः पवित्रपदे पवित्रेण पराहिमा शुक्रेण देवदीत्यते अग्ने कृत्वा कृतो कुम्भणे यत्ते पवित्रमर्चसि अग्ने विततमन्तर ब्रह्मदेन पुनीमहे उभाभ्यां देवसवितः पवित्रेण समेन च इदं ब्रह्म पुनीमहे वैश्वदेवे पुनति देव्या
यागात् यस्ते वक्मीस्तनवो वेदपृष्ठाः प्रजामदन्तस्तमार्त्येषु वयग्स्यामपतयोरयीनां वैश्वानरो रश्मिभिर्मा पुनाते द्वादः प्राणिनीषु मयो भूः द्यावा पृथिवी पयसापयो अर्धामनी जिग्नये मापुनीतां बृहद्भिः सवितस्त्रुभिः वरशिष्टैर्ते वमन्मभिः अग्निरक्षैः पुनाहिमा येन देवा अपनता येनापो दिव्यं कषः तेन दिव्येन ब्रह्मणा इदं ब्रह्म पुनीमहे यः पावमानि रथ्येति ऋषिभिः सम्भृतकं रसं सर्वकं सबूतमस्यादि सुतिरं मातरिश्वना पावमानीर्यो अध्येति ऋषिभिः सम्भृतकं रसं तस्मै सरस्वती तुहे क्षीणकं सत्पिर्मधूदकं पावमानी स्वस्तिगणीः सुदुःखा हि पयस्वतीः ऋषिभिः सम्भृत ब्राह्मणेष्वमृतकं हिनं पापमानीर्तिशन्तनः इमं लोकमधामं कामान् समर्थयन्तनः देवैर्देवैः समाभृताः पापमानी स्वस्तिजनीः सुदुःखा हि घृतश्चितः ऋषिभिः सम्भृतोरसः ब्राह्मणेष्वमृतकं हिनं येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पापमान्यः पुनन्तः प्राजापत्यं पवित्रं शतोद्यामकं हिरण्मयं तेन ब्रह्मविदो वयं पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्वनेने सहमा पुनाते सोमस्वस्यावरुणः समीच्या यमो राजा प्रवृणाभिपुनातुमा जातवेदा मूर्तिगिन्त्या पुनात् तच्छंयोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैमी स्वस्तिरस्तुनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जगातु भेषणं शन्नो अस्तु द्वपदे सञ्चतुष्पदे ॐ शान्तिः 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 प्रात्यां दिशि देवार्त्वजो मार्जयन्तां दक्षिणायां दिशि मासाः पितरो मार्जयन्तां प्रदीत्यां दिशि गृहाः पशवो मार्जयन्ताम् उदेत्यां दिश्याप वोषाधयो वनस्पतयो मार्जयन्ताम् ऊर्ध्वायां दिशि ऋग्नः संवत्सरो यज्ञवधर्मार्जयन्ताम् मधुधराधरेर्नागेभ्यो मार्जयन्ताम् अणोरणीयान् महदो महीयानात्मा गुहायां निहितोऽस्यन्तोः तव कृतं पश्यति वेदशोको धातु प्रसादान् महिमानमीशं सप्त प्राणा प्रभवन्ति तस्मात् सप्तार्चितः समिधः सप्त जिह्वाः सप्त इमे लोका येषु चरन्ति प्राणा गुहाशयान् निहिताः सप्त सप्त अतः समुद्रा गिरयस्य सर्वे स्माद्यन्दन्ते सिन्धवः सर्वरूपाः वरुणाय नमः विश्वक्सेनाय नमः पुनः पात्रघ्याचमणीयं समर्पयामि विश्वक्सेनाय नमः यदा सुखं यदा स्थानं प्रवेशयामि शोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च देवताराधनं करिष्ये
ఓం యమర్పయంతమనయో హవిర్యోజోహిడానర్వవిధా విరాజన్నే తమ్మ యదోషా యస్యానాగ్నం విపినాని వదంతు ఓం శేషమావాహయామి సహస్రశీర్షమావాహయామి అనంతమావాహయామి నాగరాజమావాహయామి రక్షాసూత్ర అధిష్టాన దేవతాభ్యో నమః శేషాయ నమః ఆసనం సమర్పయామి పాద్యం సమర్పయామి అర్ఘ్యం సమర్పయామి ఆచమనీయం సమర్పయామి పుష్పాన్ని సమర్పయామి గుడోపహారం నివేదయామి తాంబూలం సమర్పయామి సర్వోపచారాన్ సమర్పయామి ఓం స్వస్తి नो मिमीतामश्विना भगः स्वस्ति देव्यदेतर नर्वणाः स्वस्ति पूषा सूरोदधातुनः स्वस्त्यावा पृथिवी सुचेतुना स्वस्तये वायुं प्रवामहे सोमं स्वस्ति भवानस्य यस्पतेः बृहस्पतिं सर्वागणं स्वस्तये स्वस्तया आदित्यासो भवन्तु नः विश्वे देवानो अद्या स्वस्तये वैश्वानरो वसुरग्निः स्वस्तये देवावन्त्रभवस्वस्तये स्वस्ति नो रुद्रः पात्तुं महासः स्वस्ति मित्रावरुणा स्वस्ति मध्ये रेवते स्वस्ति न इन्द्रश्चाग्निश्च स्वस्ति नो अदिते कृधि स्वस्ति बन्धामनोदरेम सूर्याचन्द्रमधामिव पुनर्दधताज्ञादाजानता सङ्गामेमहि स्वस्ति जानन्तार्क्षमरिष्टनेमिं महद्भूतं वायसं देवतानाम् असुरग्नमिन्द्रासकं समत्सु बृहत्यशो नामामिमारुहेम अम्भोमुचा माङ्गिरा सङ्गयं च स्वस्त्यात्रेयं मनसा चतार्क्ष्यम् प्रियातवानिश्वरणं प्रबध्ये स्वस्ति सम्बाधे स्वभायन्न अस्ते शुभागं शुभाम्
ब्रह्मांड नायकस्य श्री भूनिला समेत श्रीनिवास स्वामिनः वैवाहिक महोत्सवाख्यक्रमणे उपासनाग्नौ अग्नि प्रतिष्ठापनं करिष्ये। ओम ये तोन्विन्द्रं स्तवाम शुद्धं शुद्धेन साम्ना शुद्धैरुक्थैर्वा वृद्धांशं शुद्ध आसीर्वान् ममक्ते इंद्र शुद्धो न आगहे शुद्ध शुद्धाभिरोधमिः शुद्धोरयं निधारय शुद्धो ममत्य सौम्यः इंद्र शुद्धो हिनो शुद्धो वृत्राणि दाशिने शुद्धो वृत्राणि जग्निषे शुद्धो वाजं शिदासनि ओम मयि देवात्र विनमाजनन्तां मय्यासीरस्तमय देवहोतिः पूर्वेरिष्टास्याम धर्मासुमीराः मक्यं जिवन्त मम यानि हव्याकोत सत्यामनसो मे अस्ते ये नोमानिकाङ्कृतमच्चनाहं विश्वे देवासो अधिभोजदामि देवी षडर्वे रणक्रणोत विश्वे देवास यहवीरयुद्धं महास्महि प्रजगामातनोभिर्मारधामत्वशते सोमराजन्ने जातवेदो भवनस्य रेतयः सञ्जतपसो युद्धनिश्यते अग्निमश्वत्थातिरिहव्यमाहकं शमे गर्भाञ्जनगिन्योमयो भूः घृतप्रदेको कृतयो निरग्निकृतैः समिद्धो कृतमस्यान्नम् घृतप्रशस्त्वाजरितो वहन्ति घृतं पिबन् सुगिता यक्षिदेवानि आयुर्ता अग्ने हविनोदिधानो घृतप्रदेको कृतयो निरेधे घृतं पीत्वा मधुजारकव्यं विदेव पुत्रमविरक्षदादिमम् अदितेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसविदप्रसवा ब्रह्मजिज्ञानं प्रथमं परस्तादुषीमतसृजो वेन आवः सबुद्ध्यापमा अस्य विष्टासतश्चयो नमसतश्चिवः ॐ भूब्रह्मणमावाहयामि प्रजापतिमावाहयामि पितामहमावाहयामि हिरण्यगर्भमावाहयामि आसनं समर्पयामि सोमो धेनुकं सोमो अर्वन्तमाशकं सोमो वीरङ्गरमण्यन्तरादे साधन्यं विदत्यकं दुर्हेकं तस्त्रमणं योदरास तस्मै ॐ भौ सोममावाहयामि ॐ भवर्यज्ञाङ्गमावाहयामि भोगं सवृन्दमावाहयामि ॐ भूर्भवस्वस्तिन्द्रमावाहयामि सोमस्य इदमासनं ब्रह्मणे नमः सर्वोपचारान् समर्पयामि सोमाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावर्धयित्मन्नाकस्य पुष्टे यजमानस्तदप्तर्हीनागं सुकृतां यत्र लोकस्तत्रेमं यज्ञं यजमानञ्चधेः ओम प्रोक्ष्य सोम प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावर्धयित्मन्नाकस्य पुष्टेनमानोऽस्तु सप्तर्हीनागं सुकृतां यत्र लोकस्तत्रेमं यज्ञं यजमानञ्चधेः ओम प्रोक्ष्य पवित्रे स्तो वैष्णव्ये स्तो यज्ञये स्तो वाजपूते स्तो विष्णोर्मनसा भूते स्तो यज्ञस्य पावने स्तः परशुरश पवित्रे स्तो वैष्णव्यो देवसविदप्रसवनात्तच्छित्रेण पवित्रे नमसो सूर्यस्य रश्मिभिरापो देवीरग्रे पवो अग्रे गुमोग्रयमं यज्ञं यदाग्रे यज्ञपदन्धत्त युष्मानिन्द्रो व्रणीत वृत्रतूर्ये यूयमिन्द्रमवृणीर्धं वृत्रतूर्ये प्रोक्षितास्था विष्णुमावाहयामि सदा विष्णुमावाहयामि व्यापिनारायणमावाहयामि ब्रह्मण्णमप्रणेष्यामि यजमानवाजं यच्छाप्रणय यज्ञं देवतावर्धयित्मन्नाकस्य पुष्टेयमानोऽस्ते सप्तर्हीनागं सुकृतां यत्र लोकस्तत्रेमं यज्ञं यजमानञ्चधेः ॐ प्रणया प्रणेष्यामि यजमानवाजं यच्छाप्रणय यज्ञं देवतावर्धयित्मन्नाकस्य पुष्टेयमानोऽस्ते सप्तर्हीनागं सुकृतां यत्र लोकस्तत्रेमं यज्ञं यजमानञ्चधेः ॐ प्रणया पोमः प्रणितसमप्रणयित्वा पो देवी प्रणयानि यज्ञकं सगं साधयन्तुनः इदं वदन्ति कृतपट्टावदाकुसहस्रभूषं यजमानेऽन्यच्छतीः प्रजापतिमावाहयामि इन्द्रमावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि अग्निशोममावाहयामि प्रजापतिमावाहयामि ब्रह्माणमावाहयामि इन्द्रमावाहयामि वसुनावाहयामि मरुदावाहयामि रुद्रानावाहयामि आपावोपस्पृश्य श्रीमहाविष्णुमावाहयामि प्रतिमावाहयामि मित्रमावाहयामि वरुणमावाहयामि आदित्यानावाहयामि अश्विनावाहयामि पूषणमावाहयामि कक्षमावाहयामि कक्षदेवतसोममावाहयामि औपासनयज्ञमावाहयामि यज्ञविश्वान् देवानावाहयामि सर्वदेवानावाहयामि आज्यभागे प्रजापतेष्टनोवामि ब्रह्मणेष्टनोवामि इन्द्राकृष्टनोवामि अग्नेष्टनोवामि सोमाकृष्टनोवामि अग्नयेष्टनोवामि सोमाकृष्टनोवामि अग्निशोमाभ्यां दृष्टनोवामि प्रजापतेष्टनोवामि ब्रह्मणेष्टनोवामि इन्द्राकृष्टनोवामि वसुभ्योष्टनोवामि भ्योष्टनोवामि रुद्रेभ्योष्टं निर्ववामि आपावोपस्पृश्य श्रीमहाविष्णुमेष्टं निर्ववामि बृहत्प्रियेष्टनोवामि मित्राकृष्टनोवामि वरुणाकृष्टनोवामि आदित्येभ्योष्टनोवामि अस्यभ्यां दृष्टनोवामि पूष्णेष्टनोवामि कक्षाकृष्टनोवामि कक्षदेवता सोमाकृष्टनोवामि उपासनयज्ञाकृष्टनोवामि यज्ञदेवता विश्वेभ्यो देवेभ्यो जुष्टं निर्ववामि सर्वदेवेभ्यो जुष्टं निर्ववामि आद्यं तृप्यधिस्रगामि चरं तृप्यधिस्रगामि अग्ने द्योतरसि समिति स्वाहा अमृतामसि वारुणमसि अन्तरिजगं वृक्षो अन्तरिता अरातयः प्रत्यष्टगं वृक्ष प्रतिष्ठा अरातयः चित्पतिस्थापनात् तच्छित्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा वाक्पतिस्थापनात् तच्छित्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा देवस्थानपदापनात् तच्छित्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा कृतसम्पूर्णावासमिधो गृहीत्वा मूलाग्राभ्यां कृतं स्पर्शयित्वाभ्यर्च्य अक्षत आज्य चरुभिः इमामे अग्निष्टगाधेनव सन्त्वेका च शतं च सहस्रं च आयुधं च नियुधं च प्रयुधं च अर्पुदं च न्यर्पुदं च समुद्रस्य मध्यं च अन्तस्य परार्थस्य इमामे अग्निष्टगाधेनव सन्ते इन्द्राय नमः अग्नये नमः यमाय नमः नृतये नमः वरुणाय नमः वायवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः अग्नये नमः जातवेदसे नमः सहोदरे नमः जनाप्रभवे नमः विसर्पणे नमः वैश्वानराय नमः
जातवेदसे नमः अदिते नमन्यस्व हनुमते नमन्यस्व सरस्वते नमन्यस्व देवसवितप्रसुम षष्टिशतसहस्राण्यगतमक्षयमर्पणमानय अयन्त यत्म आत्मा जातवेदस्ते नेत्यस्व वर्तस्वजेतवर्तकिनास्मान् प्रजगा पशुभिर्ब्रह्मवर्चसेनान्नाद्येन समेधय स्वाहा वायुव्यादाग्नेयान्तं प्रजापतये स्वाहा नैऋत्यादीशानान्तं इन्द्राय स्वाहा अग्नये स्वाहा सोमाय स्वाहा अग्निशोमाभ्यागु स्वाहा प्रजापतये स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इन्द्राय स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुभ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा अपावोपस्पृश्य श्रीमहाविष्णवे स्वाहा बृहस्पतये स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा अस्तिभ्यागु स्वाहा पूष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा कक्षदेवतसोमाय स्वाहा उपासनयज्ञाय स्वाहा यज्ञदेव विश्वेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वदेवेभ्य स्वाहा द्रव्याभिकार्यां भू स्वाहा ओं भव स्वाहा ओं सव स्वाहा ओं भूर्भुवः स्वः स्वाहा अदितेन्ममग्रस्थाः अनुमतेन्ममग्रस्थाः सरस्वतेन्ममग्रस्थाः देवसवितप्रासामीः अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रीपदे पुरुषोत्तमस्य श्रीमदखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य श्रीभूनिलासमेत श्रीनिवासस्वामिनः वैवाहिक महोत्सवाक्यक्रमणे औपासनाग्नो आघारान्ते स्वरमन्त्र अक्षरक्रिया दोष प्रागचित्तार्थमतो देवादशत्वैष्णवहमं होष्ये अदिते नमन्यस्वा नमते नमन्यस्वा सरस्वते नमन्यस्वा देवसवितप्रसुमा मों मतो देवा अवन्तनो यतो विष्णुर्विक्रमे पृथिव्या सप्तधामभिः स्वाहा इदं विष्णुर्विक्रमे त्रेधानधेवनं समूढमस्य भागं सुरे स्वाहा त्रीनिपदा विक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि पश्यतगतो प्रदानि पुष्पशे इन्द्रस्य इत्यस्य स्वाहा तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ते सूर्यः दिवे चक्षुणादनग् स्वाहा तद्विप्रासो विमन्यमो जाग्रवागं सस्यमिन्धरे विष्णोर्यत्परमं पदग् स्वाहा ओं भू स्वाहा ओं भव स्वाहा ओं सव स्वाहा ओं भूर्भुवः स्वः स्वाहा अदितेन्ममग्रस्ताः अनुमतेन्ममग्रस्ताः सरस्वतेन्ममग्रस्ताः देवसवितः प्रासामीः దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే కన్నుల నిద్దురదేరా గక్కన మేలుకొని ఉన్నతి మొకాలు చూచేరొకరొకరు కన్నుల నిద్దురదీరా గక్కన మేలుకొని ఉన్నతి ముఖాలు చూచేరొకరొకరు పన్నీరందియరే పావడలు నందియరే పన్నీరందియరే పావడలు నందియరే గన్నర కాళాంజి దగ్గర బట్టరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే నగవులు నగుకొంటా నంటున లేచి కూచుండి
భోగి కురులు దిద్దేరు ఒకరొకరు నగవులు నగుకుంటా నంటున లేచి కూచుండి భోగి కురులు దిద్దేరు ఒకరొకరు గగనత్తాలు చూపరి తతితో బాగాలీయరే గగనత్తాలు చూపరి తతితో బాగాలీయరే మొగరు దేర కస్తూరి ఉండలీయరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పూల దండలు తీసి పూలీయరే విఘానసే నమః. అథ భగవతో మహాపురుషస్య శ్రీమదాదినారాయణస్య అచింత్యాపరిమితశక్త్యా ప్రియమానస్య మహాజలోకస్య మధ్యే పరిభ్రమమానానాం అనేకకోటి బ్రహ్మాండానాం ఏకదమే ఆప్తేజో వాయువ్యాకాశ అహంకార మహదం వ్యక్తాఖ్య సప్తావరణైరావృతే అస్మిన్ మహది బ్రహ్మాండే ఆధారశక్తి శ్రీవరాహ కూర్మానంతాష్టదిక్కజోపరి ప్రతిష్ఠితానాం అతల వితల సుతల తలాతల రసాతల మహాతల పాతాళాఖ్య సప్తలోకానాం ఊర్ధ్వభాగే భూలోకే భువర్లోక సువర్లోక మహర్లోక జనోలోక తమోలోక సత్యలోకాఖ్య షల్లోకానాం అథోభాగే మహానాలాయమానస్య మణినాజస్య శేషస్య సహస్రఫణామణి మండలమండితే ఐరావత పుండరీకమామన కుముదాంజన పుష్పనంత సార్వభౌమ సుప్రదీకాఖ్య అష్టదిక్తంతి శుండాదండోత్తంభిదే అమరావతే తేజోపదే సంయమనే రక్షోపదే సింధుపదే గంధవత్యలకాపదే యశోపదేత్యష్టదేమపనీ విరాజితే ఇంద్రాగ్నియమనిర్దివర్ణవాయుకుమేర ఈశానాఖ్య అష్టలోకబాలకమరిమాలితే లోకాలోకాచలవలయతే లవణేక్షుసురా సర్పిత క్షీర సుత్తోదకాక్ష సప్తార్ణవ పరివృతే జంభూ ప్లక్ష కుశక్రౌంచ శాకశాల్మలి పుష్పరాక్ష సప్తద్వీపద్వీపితే మాహేంద్రమలయ సఖ్య అదృక్షద్వింధ్యమారయాత్రాఖ్య సప్తకుల పర్వత విరాజితే భారతికిం పురుషహారీనామృతపత్రాశ్వకేతుకమాలక హిరణ్యకరమణక కురువర్షాఖ్య నవవర్షాణాం మధ్యే భరతవర్షే ఇంద్రకసేరుతామ్రకభస్తి పున్నాక గంధర్వ సౌమ్యవర్ణ భరతాఖ్య నవఖండానాం మధ్యే భరతఖండే మమ అనేక జన్మ సూర్య జన్మని చ ఏతత్ క్షణపర్యంతం బాల్య యౌవన కౌమారవార్ధికేషు రహసి ప్రకాశే చ ఆవృత్త అనావృత్త మహాపాతకాది సమస్త దురితక్షయార్థం దశ పూర్వేషాం దశాపరేషాం మత్వంస్యానాం మాతృవంస్యానాం సర్వేషాం పితॄణాం కుంభీపాకలోహిత ధామాతప సంఘాత కాల సూత్రాది వివిధేభ్యో మహాఘోరేభ్యో నరకేభ్యః ఉత్తీర్య తలై సూర్యమండల పర్యంతం కృతరాశీన వర్షధస్రావధానే ఏకైక తిలామకర్షణ క్రమేణ సర్వరాస్యమకర్షణ సంహిత కాలే శ్రీహరిలోకే నివాససిత్యర్థం త్రిగణీకృత అగ్నిష్టోమ అతరాత్రాప్తోర్యామశాంతపన వాజపేయ పౌండరీకాశ్వమేధాధి శతకృతమున్యఫలావాప్యర్థం ఆమోద ప్రమోద సమ్మోద వైకుంఠాఖ్యలోకేషు సాలోక్య సామీప్య సారూప్య సాయుత్స్యపదమితి చతుర్విధ మోక్షబలసిత్యర్థం అస్య దేవదేవస్య భగవతో నారాయణస్య శ్రియపదే పురుషోత్తమస్య శ్రీమద్హిరాండకోటి బ్రహ్మాండరాజకస్య శ్రీ భూనిరాసమేత శ్రీ శ్రీనివాసస్వామినః శ్రీమిఖనోమనీంద్రమదానసారవిర్భృక్వాదిభిర్వశిష్టాదిభిः दिव्यमहर्षिभिः ऋक्तगुह्यधर्मपुराण इतिहासकल्पोक्त सकललाभाप्यर्थं कन्यादानं करिष्ये ओम अस्य श्रीमदादिनारायणस्य अनेककोटिब्रह्माण्डनायकस्य अनन्तकल्याणगुणगणगाम्भीर्यस्य दिव्यमङ्गलविग्रहस्य सिंहचक्रशार्ङ्गकौमोदकी नन्दकस्य श्रीमतो वैकुण्ठनायकस्य श्रीमद्वैखानसभगवतशास्त्रोक्तमार्गेण आङ्गीरसवारहस्पत्य भारद्वाजत्रकारुहेय प्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य परव्यूह विभव अन्तर्यामि अर्चावतार रूपस्य श्रीमहाविष्णोः परब्रह्मणो नप्त्रे आङ्गीरसमारहस्पत्य भारद्वाजत्रकारुहेय प्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य कारणभूषस्य मूलप्रकृते स्वकीयमानस्य त्रिगुणात्मकस्य गुणत्रयकर्मणोऽख्यादिवशात् उत्पत्तिस्थितिलयकारणभूषस्य श्रीमहाविष्णोः परवासुदेव शर्मणः पौत्राय आङ्गीरसमारहस्पत्य भारद्वाजत्रकारुहेय प्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य समस्तदेवता निकुटमुकुटमणिगण विसृम्भित पादारविन्दस्य श्रीमहाविष्णोः आदिनारायण शर्मणः पुत्राय आङ्गीरसमारहस्पत्य भारद्वाजत्रकारुहेय प्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवाय भक्तलोकपरिपालनाय किरीटहार केयूर दिव्याभरण भूषिताय
దివ్యపీతాంబరధరాయ దివ్యమాల్యోభిశోభితాయ నిజావతారాయ స్వర్ణగరుడవాహనారూఢాయ అచింత్య దివ్యాద్భుత నిత్య యౌవన స్వభావలావణ్య తేజోరత్నాకరాయ అఖిల శాఖాధ్యాయినౌ శ్రవణ నక్షత్రే మకర రాసౌ జాతాయ శ్రీ శ్రీనివాస పరబ్రహ్మణే ఋగ్యజస్సామాధర్మణ సకల వేదాధ్యాయిని భార్గవత్స్యమన ఆప్నవాన ఊర్వవేదల పంచారుహేయ ప్రవరాన్విత భార్గవసగోత్రోద్భమీం సర్వాలంకారపదీం సర్వాంగనా సమ్మోహన సంసేవిత పాదారవిందాం శ్రీ మహావిష్ణోః వక్షస్థల నివాసినీం అజో నిజాం భృగో సంకల్పతనయాం ఉత్తర ఫల్గుణీ నక్షత్రే కన్యా రాసౌ జాతాయాం శ్రీ శ్రీదేవీనాంనీమిమాం కన్యాం దాస్యామి ఋగ్యజస్సామాధర్మణ సకల వేదాధ్యాయినీం కాశ్యప ఆవత్సారణీ ధర్మత్రయారుహేయ ప్రవరాన్విత కాశ్యపసగోత్రోద్భమీం సర్వాలంకారపదీం సర్వాంగనా సమ్మోహన సంసేవిత పాదారవిందాం శ్రీ మహావిష్ణోః అత్యంత మనోహరీం అత్యంత సౌందర్యవతీం బహో శ్యామలాంగీం కశ్యప ప్రజాపతేః సంకల్పతనయాం రేవతి నక్షత్రే మీనరాసౌ జాతాయాం శ్రీ భూదేవీనాంనీమిమాం కన్యాం దాస్యామి కన్యాం కనక సంపన్నాం కనకాభరణైర్యుతాం దాస్యామి విష్ణవే తుభ్యం బ్రహ్మలోకజగీర్షయా కన్యాం సాలంకృతాం సాధ్వీం సుశీలాయ సమేతసేత్ ప్రయతోహం ప్రయచ్చామి ధర్మకామార్థసిద్ధయే విశ్వంభరా సర్వభూతా సాక్షిణ్యः సర్వదేవతాః మిమాం కన్యాం ప్రదాస్యామి ప్రీణాతు కమలాపతిః కన్యాదానముహూర్తः సుముహూర్తో అస్తు.
ప్రజాపతి సోమగుం రాజానమసృజత తంత్రయో వేదా అన్వసృత్యంత తాన్ హస్తే కురుత అథ సీతా సావిత్రీ మాంగళ్యం తంతునానేన లోకరక్షక హేతవే కంఠే బధ్నామి శుభయే సాజీవ శరద శదాం శ్రీదేవ్యై నమః మాంగళ్యధారణ ముహూర్త సుముహూర్తో అస్తు ఓం ప్రజాపతి సోమగుం రాజానమసృజత తంత్రయో వేదా అన్వసృత్యంత తాన్ హస్తే కురుత అథ సీతా సావిత్రీ మాంగళ్యం తంతునానేన లోకరక్షక హేతవే కంఠే బధ్నామి శుభయే రక్షధ్వం భువనత్రయం భూదేవ్యై నమః మాంగళ్యధారణ ముహూర్త సుముహూర్తో అస్తు వెలయుని కళ్యాణ వేదిగా వెలయుని కళ్యాణ వేదిగా మతి నుండి కలికి జౌవన పుయాగము చేసెనతడు వెలయుని కళ్యాణ వేదిగా మతి నుండి కలికి జౌవన పుయాగము చేసెనతడు వెలయుని కళ్యాణ వేదిగా మతి నుండి కలికి జౌవన పుయాగము చేసెనతడు మలయుని నాభి హోమపు గుండమునను నెలకొన్న విరహాగ్ని నిండాబోసి మలయుని నాభి హోమపు గుండమునను నెలకొన్న విరహాగ్ని నిండాబోసి పొలయుని నిట్టూరు పుల విసరుచును పొలయుని నిట్టూరు పుల విసరుచును ఒలుకు చెమటల నాహుతి ఓసెనతడు పొలయుని నిట్టూరు పుల విసరుచును ఒలుకు చెమటల నాహుతి ఓసెనతడు వెలయుని కళ్యాణ వేదిగా మతి నుండి కలికి జౌవన పుయాగము శ్రీ భూనిలా సమేత శ్రీనివాస స్వామినః వైవాహిక మహోత్సవాక్యంజకర్మణే ఉపాసనాగ్నో ప్రధాన హోమం హోష్యే అదితేన మన్యస్వా నమతేన మన్యస్వా సరస్వతేన మన్యస్వా దేవసమిత ప్రసుభా ఓం అగ్నిరేత ప్రథమో దేవతానాగంసోస్య ప్రజాముచ్యతముచ్య భాషాత్ తదేకం రాజావృణో నమన్యదాం యథైకో స్త్రీపౌత్రమకన్నరోధాత్ స్వాహా ఇమామగ్నిస్త్రాగతాంగారహపత్య దీర్ఘమాయుః అసూన్యోపస్థా జీవదామస్తబాధా పౌత్రమానందమభిప్రబుధ్యతాం యజ్ఞ స్వాహా ఇమం మే వృణస్త్రుదేవ మధ్యాచ ప్రణయ రామవస్యరాజగే స్వాహా తత్వాయామి బ్రహ్మణా వందమాన సదాచా ते इनमानो हविर्भिः अहेडमानो वरणे हवोदृशकं समान आज प्रमोषे स्वाहा तन्नो अग्ने वृणस्य विद्वान् देवस्य हेडो मजासनिष्ठाः यजिष्ठो वह्नितमस्सोषितानो विश्वान् द्वेधागं सिप्रममध्यः स्वस्वाहा सत्तन्नो अग्ने मम भव नेतिष्ठो अस्यावशव्यष्ट अवजक्ष्मण वरणकं मृडानो वेहमृडेकं धमो न येति स्वाहा तमग्ने अयास्यासन्मनसाहितः अयासरहव्यमोहिते जानो देहभेषडग् स्वाहा ॐ भू स्वाहा ॐ भव स्वाहा ॐ सव स्वाहा ॐ भूर्भुवस्सव स्वाहा अदितेन्ममग्स्ताः अनुमतेन्ममग्स्ताः सरस्वतेन्ममग्स्ताः देवसमितप्रासामीः
अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य सर्गपदे पुरुषोत्तमस्य श्री भूनिलासमेत श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकमहोत्सवाख्यक्रमणे उपासनाग्नौ लाजहोमं होष्ये अदितेन मन्यस्वा नमदेन मन्यस्वा सरस्वतेन मन्यस्वा देवसविदप्रसुभा इमान् लाजानामित्यभिघार्याम् ॐ इमान् लाजानामपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवदनां तदग्निरमण्यताम् ययन्नार्युपभ्रूतेऽग्नौ लाजानावपन्ते दीर्घायुरस्तु मे पतिरेधन्ताम् ज्ञातयो मम स्वाहा ॐ उदायुषास्त्वायुषो दोषधेनागुम्रसेनोत्पद्यन्यस्य सुष्मेनोधस्ताममृतागुम् अनु विश्वाबुतत्वया वयन्धारा बुदन्या इव अतिगाहे महिद्विषः इमान् लाजानामपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवदनां तदग्निरनुमन्यताम् ययन्नार्युपभ्रूतेऽग्नौ लाजानावपन्ते दीर्घायुरस्तु मे पतिरेधन्ताम् ज्ञातयो मम स्वाहा उदायुषास्त्वायुषो दोषधेनागुम्रसेनोत्पद्यन्यस्य सुष्मेनोधस्ताममृतागुम् अनु विश्वाभूतत्वया वयन्धारा बुदन्या इव अतिगाहे महिद्विषः ओम भूस्वाहा ओम भवस्वाहा भोगुं स्वस्वाहा ओम भूर्भुवस्वस्वाहा अदितेन्ममग्रस्ताः नमदेन्ममग्रस्ताः सरस्वतेन्ममग्रस्ताः देवसविदप्रासामीः अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रीपदे पुरुषोत्तमस्य श्री भूनिलासमेत श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकमहोत्सवाख्यक्रमणे उपासनाग्नौ सर्वप्रायश्चित्तार्थम् अतो देवादिहित्वैष्णवहोमं होष्ये अदितेन मन्यस्वा नमदेन मन्यस्वा सरस्वतेन मन्यस्वा देवसविदप्रा ओम मतो देवा अवन्तनो यतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधामभिः स्वाहा इदं विष्णुर्विचक्रमे त्रिधानदर्हेवनं समूढमस्यवागुं श्री स्वाहा त्रीनिपदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः ततो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णोकर्माणि पश्यतगितो व्रतानि पस्पशे इन्द्रस्य इत्यस्सखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः दिवे विचक्षुणादर्गः स्वाहा तद्विप्रासोऽपि मन्यमोजाग्रमागं सस्समिन्धरे विष्णोर्यत्परमं पदकं स्वाहा ओम भूस्वाहा भवस्वाहा भोगुं स्वस्वाहा ओम भूर्भुवस्वस्वाहा अदितेन्ममग्रस्ताः अनुमदेन्ममग्रस्ताः सरस्वतेन्ममग्रस्ताः देवसविदप्रासामीः अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रीपदे पुरुषोत्तमस्य श्री भूनिलासमेत श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकमहोत्सवाख्यक्रमणे उपासनाग्नौ कर्मसात् पुण्यार्थम् उपरिष्टादन्तहोमं होष्ये अदितेन मन्यस्वा नमदेन मन्यस्वा सरस्वतेन मन्यस्वा देवसविदः प्रसुभा यदस्य कर्मणोऽतिरेर्यं जित्वा अन्योन्यमहाकरम् अग्निष्टस्विष्टकृत्युक्तान् सर्वकृत्स्विष्टकं जुहुरङ्गनोतु स्वाहा अग्नये स्विष्टकृते जुहुतहुताहुतीनां कामानागं समर्थयित्रे स्वाहा अग्नये स्वाहा अग्नये नाराय स्वाहा अग्नये नपतये स्वाहा प्रजापतये स्वाहा इंद्राय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्यः स्वाहा सर्वत्रैवादिष्टकं सर्वत्रैवानादिष्टं देवतमस्मै स्वाहा अग्नये स्विष्टकृते स्वाहा वास्तुपदे नमो वास्तुपदये स्वाहा यन्म आत्मनो विन्दाभूदग्निस्तत्पुनरः आर्जातवेदा विचर्षणि स्वाहा पुनरग्निश्चक्षुरदात्मनिन्द्रो बृहस्पतिः पुनर्मे अस्मिनाजीवं चक्षुरादत्तमक्षो स्वाहा इष्टेभ्यः स्वाहा वषडनिष्टेभ्यः स्वाहा भेषदन्तरित्यै स्वाहा निष्कृत्यै स्वाहा दवराध्यै स्वाहा देवीभ्यः स्वाहा तनूभ्यः स्वाहा अर्ध्यै स्वाहा समृद्ध्यै स्वाहा सर्वसमृद्ध्यै स्वाहा येधोऽस्येधि श्रीमहि स्वाहा समतिसितेजोषि तेजो मयधेः स्वाहा यमस्य धीमहि मृत्योर्मे बाहि स्वाहा सूर्यस्य धीमहि चक्षुर्मे बाहि स्वाहा सोमस्य धीमहि चित्तं मे बाहि स्वाहा वायोर्धीमहि प्राणान्मे बाहि स्वाहा ब्रह्मणो धीमहि बुद्धिं मे बाहि स्वाहा सप्तदे अग्ने समित सप्तदिक्मा सप्तऋषये सप्तधाम प्रयाणि सप्तहोत्रा सप्तधात्मा इदन्ति सप्तयो नीरापनत्वा कृतेन स्वाहा ऋतधान विद्वान् नष्टभृतेन पूर्णमाहुतिं जुहोमि मनसा प्रजापतये स्वाहा अग्निर्भुक्तं वेदर्भुक्तं ज्योर्भुक्तं पृथ्वीभुक्तं वोषधि वनस्पतिगन्धर्वाप्सरसश्चैव भुक्तम् अग्निर्जेर्णं वेदज्जेर्णं ज्योर्जेर्णं पृथ्वीजेर्णं वोषधि वनस्पतिगन्धर्वाप्सरसश्चैव जेर्णं समन्दाम्बरहिर्हविषा घृतेन समादित्यैर्सम्मरुद्भिः समिन्द्रेण विश्वेभिर्देवेभिरुक्तां दिव्यं नभो गच्छतु यत्स्वाहा आद्यशेषम् इन्द्राय जुहोमि स्वाहा अग्निस्तृप्यतो वेदस्तृप्यतो ज्योस्तृप्यतो पृथ्वीस्तृप्यतो ब्रह्माद्यास्तृप्यन्तां वोषधि वनस्पति
धर्वाप्सरसश्चैव दृप्यन्तां मे दक्षिणदप्यदर्पितामः प्रपितामहाश्चाक्षय्य मस्तु दृप्यन्तामदितेन्वमुक्स्ताः नमदेन्वमुक्स्ताः सरस्वतीन्वमुक्स्ताः देवसविदप्रासामीः आवाहन देवताभ्यो यदा सुखं यदा स्थानं प्रवेशयामि पवित्रमसि पवित्रं मे भूयात् स्वाहा पूर्णमसि पूर्णं मे भूयात् स्वाहा सदसदं मे भूयात् स्वाहा सर्वमसि सर्वं मे भूयात् स्वाहा अक्षतमक्षत्यै होमि अक्षेतामसि मामे ज्येष्ठाः क्रमवचो अपामधे ऊर्धं यज्ञं नयदम्माजीक्वरदमत्र नमेधाम् वश्मन् पृथिव्या दिवो वा विष्णुमतमा पृथिव्या स्वाहा पश्चिमतः परिधिमपनया दक्षिणतः परिधिमपनया उत्तरतः परिधिमपनया पश्चिमतो विष्णोः सदनमसि दक्षिणतो विष्णोः सदनमसि उत्तरतो विष्णोः सदनमसि प्राच्यां विष्णोः सदनमसि सर्वाणन्यान् प्रथमोक्त्या ग्रन्थीन् विस्तृत्यार्भिप्रोक्ष्य आप्यायन्तामिति जुहोति आप्यायन्तामापमोषधयो मरुतां पृषदयस्तदिवङ्गच्छतु नो वृष्टिमेरय स्वाहा शुद्ध्यन्तां देवसदनकं शुद्ध्यन्तां देवसदनम् भूतिस्मातेर्लभते नित्यकं सर्वयज्ञकं भवेत् अग्निमार्तयो भूतिः आदित्य सोमो नमः त्रयायुषं जमदग्ने कश्यपस्य त्रयायुषाम् यद्देवानां त्रयायुषं तन्मे अस्तु त्रयायुषाम् दीर्घायुत्वाय बलाय सताय सतञ्च वर्चसे त्रयायुषम् आपोहिष्टामयमभवस्तानपूर्जे दधातनामहेरणाय चक्षसे योऽवशिवतमोरसस्तस्य भाजयते हनः उशतीर्ममातरः तस्मा अरङ्गमामवो यस्य क्षया यजन्वधः आपो जनयथा जनः यत्तेऽग्ने तेजस्ते नाहं तेजस्मि भूजासं यत्तेऽग्ने वर्चस्ते नाहं वर्चस्मि भूजासं यत्तेऽग्ने हरस्ते नाहं हरस्मि भूजासं मयि मेधामयि प्रजामयि अग्निस्तेजो दधातमयि मेधामयि प्रजामयि इन्द्र दधातमयि मेधामयि प्रजामयि सूर्य भ्राजो दधात मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं वदासना यकृदन्तमयादेव परिपूर्णतस्ते प्रायश्चित्तानि यशेषानि होमकर्मात्मकानि वै तानि शेषावशेषाणां कृष्णानुस्मरणं ब्रह्मकायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत्तकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः प्रणपातिर्घातमणिं समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः यदासुखं यदास्थानं प्रवेशयामि अग्निपुरुषाय नमः गुडोपहारं निवेदयामि अग्निपुरुषाय नमः आज्योपहारं निवेदयामि अग्निपुरुषाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि भगवत्समारोपणं सर्वं श्री श्रीनिवासार्पणमस्तु यज्ञेश्वराय नमः यथा सुखं यदा स्थानं प्रवेशयामि शोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च सर्वं श्री भूनीला समेत श्रीनिवासार्पणमस्तु सर्वं श्री कृष्णार्पणमस्तु
పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు విభు పేరు కుచ్చ సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు పెట్టనే పెద్ద తురుము పెండ్లి కూతురు నేడే పెట్టడు చీరలు గట్టే పెండ్లి కూతురు विना वेङ्कटेशं ननाथो ननाथः सदा वेङ्कटेशं स्मरामि स्मरामि हरे वेङ्कटेश प्रसीद प्रसीद प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ